गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। रमला, एक तो अनसुईया थी। अच्छा। और एक सुईया थी। अच्छा। तो अनसुईया का तो सबनै बेरा है। हाँ। अक भाई पतिव्रता नारी होई थी और भाई बिरमा अर विष्णु सारे वो छोटे छोटे बाळक बणा दिए थे। हाँ। और फिर वो लेण आई थी। हाँ। और फिर वो उनका पिछाण में नहीं आए थे। हाँ। फिर उसे नै बताए थे। हाँ। और तो जो सुईया थी ना, वा भी भगतणी होई और वा भी पतिव्रता नारी होई। अच्छा, दो बाण। हाँ, दो बाण थी। ये उसका बारे में बताऊँ, सुईया का नाम, अच्छा, जो अच्छा। सुईया के बारे में। अच्छा, सुईया की बात। हाँ, सुईया की बात है। अच्छा। तो वे अनसुईया अर बेबे सुईया, दोनों बाण थी। अच्छा। तो वा बोली कि बोले, मैं शादी कराऊंगी। अनसुईया बोली। हाँ। अर वे सुईया न्यू बोली, ना ए बेबे, शादी में किमे ना धरया, मैं तो वो बन में भक्ति करूंगी। अच्छा। अनसुईया बोली, पतिव्रता नारी बन के ना और घर बसावे ना, बोले, वा सबसे बड़ी भक्ति है। अच्छा। न्यू बोली, ना, मैं नहीं बड़दी गृहस्थी में, मैं तो अपनी बन में भक्ति करूंगी। अच्छा। बे वा सुईया बन में डगर गी। अच्छा। बन में डगर गी तो बेबे अपणे घाल के उड़ै झूपड़ी, बेबे अपणे पलाथी मारै अर बे राम नै रटै। हाँ। अर वे उड़ै एक आदमी चल्या गया। अच्छा। वो भी अपनी झूपड़ी घाल के अर पलाथी मार के परमात्मा नै याद करण लग गया। अच्छा। मैं भी न्यूए घर बसाऊंगा। अच्छा, मैं भक्ति। हाँ, वो भी भक्ति करै, वा भी भक्ति करै, वे अच्छे 10-12 साल हो गए करदे नै। अच्छा। और तो वे उती सोच्या के ल्या देखूं भाई, मैं मतलब कितना भगत हो गया। हाँ। और ल्या नगरी में भिक्षा मांग लिया और अपना काम चालू करूं। अच्छा, अच्छा। और तो चाल पड़्या वो। हाँ। चाल पड़्या तो बेबे राह में ये रेत में चिड़िया ना आया करै। ना, वो तो पेड़ पर थी। नहीं, ना हो थी, वो अपन देख के उड़ गई। अच्छा, उड़ गई। हाँ, पेड़ पर बैठ गई। पेड़ पर जा बैठी। अच्छा। वो बाबा नै याद आ गई ना, आजमा के देखूं भगते नै। हाँ। वो बोला, नीचे पड़। हाँ। बेबे, वो तो गद्दे पड़ी बेचारी। अच्छा। वो बोला, उड़ जा। उड़ गई। न्यू बोल्या, ओहो, ये तो खास भक्ति है। हाँ। मैं तो जिसनै कहूँ उसनै गेर दूंगा, हाँ। और जिसनै कहूँ हवा उसनै उड़ा दूंगा। अहंकार हो गया भक्ति का। हाँ। तो बेबे, वो अनसुईया कै भिक्षा मांगण आ गया। अच्छा। हाँ, तो न्यू बोला, अलख निरंजन। हाँ। तो वो बोली, बाबा, बैठ जाओ, मैं मतलब पति को खाणा खवा रही हूँ। हाँ, सेवा में। हाँ, सेवा में लाग रही हूँ। न्यू बोल्या, बेबे बैठ गया, हाँ। देखी बाट, ल्या बेबे, तावली ल्या। हाँ। न्यू बोली, ना बाबा, थोड़ा और बैठना पड़ेगा। हाँ। फिर थोड़ी हाण में फिर कहे, बेबे ल्या, तावली ल्या। हाँ। मन्नै और आगे भी जाणा है। हाँ। न्यू बोली, बाबा, थोड़ी हाण और लागेगी। हाँ। न्यू बोल्या, मन्नै फालतू समझ रही है के तू? अच्छा। बोल्या, भस्म बणा दूंगा, पहले भिक्षा घाल दे। हाँ। न्यू बोली, मैं वो दरखत आळी चिड़िया कोन्या, अक वो तेरे कंधे तळै पड़ जाएंगी, हाँ। मैं ना डरा करती। हाँ, वो बोले, मैं अपने पति की सेवा में लाग रही हूँ, जब तक ये भोजन निकालेगा, मैं उठ नहीं सकती, बाळक हूँ। अच्छा। न्यू बोल्या, मेरे कान्ही लखा। हाँ। बोल्या, उरां लखा। हाँ। बोल्या, कनपाड़ा बाबा हूँ, देख, हाँ। कदे ऊंचा मान रही हो। अच्छा। न्यू बोली, बाबा, तू कनपाड़ा बाबा है ना? हाँ। तो देख, दोनों तो मैं पड़वा रही हूँ, नाक में बिंधवा री, आड़ै ऊपर तक भी बिंधवा री। हाँ। तो फिर न्यू बोल्या, बात सुण ले, देख लटा, आड़ै एड़ियां तळै दबै बाळ। अच्छा। न्यू बोली, बांस आवै तेरी लटा में तै। हाँ। अर बोल्या, देख, उती खोल ल्या जूड़ा, हाँ। अर वे एड़ियां तळै दबै। हाँ। न्यू बोली, अर देख कितनी मकार आवै, देख तू लहरावै, हाँ। काले बाळ। हाँ, भी बाळ। हाँ। और तो फिर न्यू बोल्या, अक इसकी लाज राख ले, अच्छा, मैं भगमा बाणा पा रहा हूँ, लखा ले। न्यू बोली, बाबा, ये भगमा बाणे तै अर दामण चुंदड़ी ओढ़णे तै, ये मतलब और किसा रंग में, धोळा रंग तै भगत नहीं होया करते, दिल से भगत होते हैं। हाँ। न्यू बोली, हम दामण चुंदड़ी पहर के संगर के चालां हां, अर लेकिन कोई बांस नहीं है। हाँ। अर बोल्या, इन बाण्यां तै कोई मतलब भक्ति नहीं होती। हाँ। बाणा किसा ए पहरो, लेकिन दिल चंगा होना चाहिए। दिल चंगा होना। और तो वह तो फिर बोल्या, बच्चा, बोल्या, तू मान जा और मेरै भिक्षा घाल दे, मैं श्राप दे दूंगा। हाँ। न्यू बोली, के श्राप देगा? श्राप नहीं लाग्या करदा। न्यू बोल्या, एक बात बता, लागेगा क्यों नहीं? हाँ। तू पति की सेवा में लाग रही, म्हारे तो 10-15 चेले हैं, न्यू रगड़ रगड़ के नुहावैं मन्नै, हाँ। और खाणा खवावैं। हाँ। न्यू बोली, बाबा, वो तन्नै जामै हैं, वो भी हमें जामैं, हाँ, जब तेरे धोरै चेले बणे होंगे। ओहो, ये तो कसूती सै। बोल्या, तन्नै न्यू बेरा है, पांच धूणे ला के ना बीच में तप के भक्ति कर रहा हूँ। हाँ। न्यू बोली, तू कै महीने तप्या होगा? 2 महीने, 1 महीने तप गया होगा। हाँ। आड़ै तो 60-70 साल हो गए, तपदे चूल्हा लाग गए। चूल्हा लाग गए। हाँ, और खाणा खवावां, तू तो एकला पलाथी मार के बैठ गया, तो सबकी चिंता। सही बात। और तो वे जब वो सारद घेर लिया ना। बोल्या, इतनी भगतनी है तू? हाँ। बोल्या, हाँ। तो वा बाल्टी भर के ना बेबे, वा न्यू देण लागी कोर। अच्छा, कार देण हाँ, लागी। कार देण लागी। तो न्यू हो जाए, बोले, "यू के करा है?" हाँ। बोले, "डट जा बाबा, घाल दूंगी, उड़ा बड़ मा आग लागी, मेरी बेबे की झोपड़ी सै उड़ा।" हाँ। और बरया तो लेवा जल जावे। हाँ। न्यू बोले, "तेरी बेबे की झोपड़ी है ना?" हाँ। बोले, "इस बाल्टी की पाणी खंडाला में और बच जाएगी?" हाँ। बोले, "बच जाएगी।" न्यू बोले, "ले इबे देखो।" हाँ। तो वे बाबा ने कड़े भिक्षा के लाई, वो तो न्यू बोले, "मैं तो देख के आऊंगी।" हाँ। बेबे चला गया। तो वे सबकी झोपड़ी जल रही, उस बाबा की भी जल रही। हाँ। और बेबे, उसकी बेबे की झोपड़ी न्यू की न्यू बच रही। और वे धोर धोर काला हो रहा। तो वो बोले, "भाई," बाबा ते लगे कर, "बाबा, या भगतनी है सही, इसकी झोपड़ी बच गई और अपनी तो सबकी जल गई।" सबकी जल गई। न्यू बोले, "भाई, या सही नहीं, हाँ। इसकी बेबे सही सै।" हाँ। बोले, "इसकी बेबे घणी भगतनी है, पतिव्रता नारी है अनसुईया।" हाँ, अनसुईया। और उसने बोले, "भाई, कार दे दी और उसका काढ़िया बच गई, इसकी झोपड़ी बच गई।" तो वे जब सारे ऋषि मुनि इकट्ठे होए, बताई उनने, "अब वे तेरी बेबे की उस तो बच गई तो।" हाँ। न्यू बोली, "मेरी बेबे की, वो तो गृहस्थी में है और मैं भक्ति करूँ।" हाँ। न्यू बोले, "देख ले भी।" तो वे बात छोड़ के ना उड़े वन में, और वे बेबे धोरा आई। हाँ। न्यू बोली, "आए बेबे, अगर घर में भी इतनी भक्ति हो जाए।" हाँ। ये बोला, "परमात्मा ने गृहस्थी ते ऊपर भक्ति नहीं बता रखी। हाँ। गृहस्थी में रहंदे रहंदे भी जब सही भक्ति करें तो गृहस्थी में भी हो सके है।" अच्छा। बोली, "फिर तो मैं भी ब्याह करा लूँ।" बोला, "करवा ले।" हाँ। न्यू बोली, "आए किसके गेल कराऊँ, जब तू बता दे, न्यू तेरी ये बताई हुई बोला करो।" हाँ, उससे गेल करो। न्यू बोली, "बेबे, के बताऊँ, तू न्यू ज्ञान करिए, अपने गाँव में चार गाल सै। अच्छा। और तू इस गाल की उस पर बैठ जा जाके, एंड पर।" अच्छा। हाँ, हाँ, मतलब है, और तो, हाँ, उसके सासरा तो था, दोनों बाण थी वो तो। तो आई तो सासरे वा पूछने। और तो बोले, "बेबे, उधर जाके बैठ जा, कोई भी आओ, पहले तो कोई भक्ति।" और उसका माला लग गई। अच्छा। तो बेबे, एक अपंग था, वो बेचारा न्यू जानदा, शर्मांदा, लंगड़ा लुल्ला न्यू जानदा, हाँ। अब बखत जाया, लोग तेरी हासी करेंगे। वो गया तो बेबे उड़े बैठी पाई। अच्छा। उतनी सोचा, "ये बेबे तो लंगड़ा सै, मैं तो कोन्या घालूं।" बेबे कोन्या घाली, वो बेचारा आ गया। और वो तो अपना काम जा रहा था, शर्मा गया वो। तो वो आई घर आने, बोली, "ये बेबे मैं ना घालूं उसका माला, वो तो लंगड़ा था।" हाँ, मैंने इतनी भक्ति नहीं करी। न्यू बोली, "मैंने तो मेरी भक्ति कर रखी है, मैं तो करूँ सर का भगत देखूंगी।" तो न्यू बोली, "बेबे तड़के तू दूसरी गाल में बैठ के जाके।" हाँ। बेबे उस गाल में आओ ना, जो पहले उसका घर। अच्छा। न्यू बोली, "अच्छा।" बेबे उसकी बेचारा अपंग ने नहीं सोची, वो जाऊंगा, वो उड़े बैठी पाओगी, उठी आप शर्माओ था बेचारा। हाँ, पहले। दूसरी गाल में डिगर गया। अच्छा। दूसरी गाल में भी वही बैठी पाई। हाँ। ओहो, या तो आज भी आड़े बैठी सै। बेचारा लेकर गया, अरे वे उसकी भी नहीं घाले, ना मैं तो ना घालूं, ये लोग रहे के मेरा कर्म है। सही बात। बता, मेरे कर्म में राम ने मन इतनी भक्ति करी, फिर भी लिख रख्या के ना, कोई ना घालूं। बदल सकता कोई। तो न्यू बोली, "बेबे, मैं ना घालूं, आज भी वो ही लंगड़ा था।" हाँ। फिर न्यू बोली, "बेबे, तू तीसरी गाल पर बैठ जा जाके।" अच्छा। और बेबे, लव कोई आ जाएगा। हाँ। तो बैठी, तो वो सोचा, "ये तो दोनों गाला पर बैठा है, और तू आज तीसरी में था।" अच्छा। वो तीसरी गाल में गले पड़्या। हाँ। बेबे देखा तो आप वाई वाई पाई। ओहो, या तेरा गैल क्यूकर पड़ रही सै? हाँ। तो बोला, "तू मेरी गैल किसी पड़ रही सै?" न्यू बोली, "मैं तेरी गैल ना पड़ी, तू मेरी गैल पड़ रही सै। हाँ। मैं तो उन गालां छोड़ के आड़ा आएगी, तू आड़े भी आ गया।" बता। और तो बेबे फिर न्यू बोली, "मैं जाऊँ सुबह," बोली, "बेबे, आज भी वही अपंग पाया मैंने तो।" हाँ। न्यू बोली, "बेबे, तू आज चौथी पर चली जा, जा, आज है ना, तेरे भाग में तेरे भाग में यो है तो यो ही आओगा, और जो और होगा तो और आओगा, और आज तने शादी नहीं करी ने, हाँ। तो तू कुंवारी रह जाएगी, तेरी शादी नहीं होगी, ना गृहस्थी बनेगी।" न्यू बोली, "वे ठीक सै," तो चली गई। चली गई तो बेबे रटा राम ने, फिर अखियां सुथरा होगा। और तो बेबे तो खोल लिया, खुड़का होया जब। बेबे एकदम वो भी सहम गया था, आज भी उसने भी देखी, कदे आज वो आदमी बैठी हाँ, एकदम वो भी सहम गया, वो हो गया, थोड़े बैठी सै, उसकी नजर पड़ी। बोले, "हाय, यू एक फिर आ गया।" और तो वे उसकी तो चरण चुचकार लिए। हाँ। न्यू बोली, "तू मेरा पति है आज तै, अरे या माला ले बैठी थी, लगा।" हाँ। वो न्यू बोला, "बावली, मैं के कमा के खुआऊंगा, मेरा टांग तक हो गया।" न्यू बोली, "तेरा टांग नहीं है ना, तो मैं आप करूँ तेरी सेवा बाड़ी, और मन तो तू अपना पति बना लिया, अच्छा। और मैं पतिव्रता औरत बन के ना, और तेरी सेवा करूँ, और सारा काम मैं करूँ, ये सारा काम वा कर दी।" और वे उती खुआंदी, नवांदी, दवांदी, बेबे उसका हुक्म में चल दी। अच्छा। हाँ, और तो बेबे एक दिन उनके गांव में सभा बैठी, बेबे ज्ञान की बात चल रही थी, गुरु जी आ रहे थे, सत्संग हो रहा था। तो बोल्या, "अब मन्ने तो सुना लिया ने, हाँ। अब बोला, "क्यूकर सुना के ल्याऊं?" बोला, "मेरे को चल रहा तू।" हाँ। न्यू बोला, "ना, न्यू पकड़ के तो ले जाण का कोन्या रहा मैं, हाँ। वो भी बड़ा हो गया।" हाँ। तो बोला, "टोकरा में घाल दे।" और बोला, "ले चाल।" टोकरा में घाल दिया, बैठवा के देगी। देगी तो वे तरवा लिया। और तो बोला, "इसकी क्या चली आई?" बोला, "यो ज्ञान सुनेगा।" और बोला, "फिर यू तो ज्ञान सुन लेगा, तन्ने तो नहीं बड़ना रे।" हाँ। आदमी की सभा आया तो वो बोली, "मैं बाहर खड़ी हो जाऊंगी। और यो ज्ञान सुन लेगा, जब मैं की इच्छा।" हाँ। यो मान्या कोन्या, बोला, "मैं सुनूंगा।" अच्छा। बोला, "चलो कोई नहीं।" उन्होंने बेबे वो भीतर बैठा लिया। हाँ। और बेबे वो उड़ा बाहर खड़ी रही। अच्छा। बाहर खड़ी रही तो वे आंधी, मींह, ओले, काकड़े, निरा तूफान आ गया। हाँ, भगवान भी परीक्षा हाँ, ले। परीक्षा लेवा है बेबे जब। सही है। तो वे वा बोली, "हे परमात्मा, मैं तो मेरे पति ने लेके जाऊंगी, चाहे ओले बरसा और चाहे किम्मे भी कर, चाहे कितनी आंधी ल्या, हाँ। मैं अपना परण तै हलूं नहीं।" हाँ। तो वे देख्या खूब अजमा के ने परमात्मा ना ली नहीं वा। ली नहीं। जाडा चढ़ गया, वे तो सूता जाडा पड़ा था, हाँ। और न्यू काम भाई। हाँ। और तो वे अंदर भगवान का आसन डोल गया। हाँ। न्यू बोला, "नारद मुनि," बोला, "हाँ।" बोला, "एक बार तड़ा देख्या, कोई भगत दुखी हो गया, हाँ। और बोला, मेरा तो आसन डोल गया, अच्छा। और कोई भगत सता रख्या है।" हाँ। तो वे उठी भ्रमण करया, तो एक वो पतराल तला, ऊपर पतराल पड़े, नीचे मतलब है वो भीजण लाग रही, जाडा का महीना, न्यून हो तो पिछवाड़ न्यून नहीं आ जावे, न्यून हो तो पिछवाड़ न्यून नहीं आ जावे। हाँ। और तो बेबे, और वो अपना नीचे रे कंपन लाग गई। और बेबे वाणी नारायण बोला, "ए, माता, हाँ। चालो, आपने परमात्मा बुला रहे हैं।" न्यू बोली, "ना, मैं न्यू ना चालूं, मेरा पति तो आड़े ज्ञान सुनने लग रहा है, मैं उसकी लेके जाऊंगी।" हाँ, एक ना जाऊं मैं। हाँ, तो न्यू बोला, "मैं चाल के लवाऊंगा इसकी, और चाल तो।" न्यू बोली, "अके वो फिर वे गया सभा होगी।" हाँ, और ना, तो न्यू बोला, "जा तो अपने भगवान ने कह दिया, अपने पति ने लेके आऊंगा।" हाँ, और तो हाँ। फिर वो कहने लगी, अक बोला, "चाल माई, तो चाल तो खत्म होगी।" बोला, "ना, न्यू कोन चालूं मैं।" बोला, "और?" बोला, "तेरा भगवान ने न्यू कह दे, अक मैं मेरा पति ने साथ में लाऊं।" तो कहण लग गया, अक वा न्यू कहो है माता तै। न्यू बोला, "कह दे, उसका पति भी साथ में।" हाँ। तो वे माता, "आपका पति ने भी बुलाओ है, आप भी चालो।" तो न्यू बोली, "अक ना, न्यू ना चालूं।" बोले, "और के कसर रहेगी?" हाँ। न्यू बोली, "मेरी नगरी ने भी घर ने बुलाऊंगी मैं तो।" तो फिर कहा, "हे भगवान, वा तो नहीं आंदी, वा तो न्यू कहे, मेरा पति भी आओ और मैं भी आऊं और मेरी नगरी ने भी साथ में जाऊं।" हाँ, न्यू बोला, "वे भगवान भगत का बस में हो सै।" न्यू बोला, "भाई, इन भगतां ने न्यू तो बस में कर दिया। हाँ। भाई, वा नगरी तो बुलानी पड़ेगी।" अच्छा। तो वे एक बार न्यू कह रोहतास तार गया, हाँ। एक बार वे वा सुइया तार गई, तो वे काशी नगरी कई बार तार दी। हाँ, इब न्यू कहा कर सुनी है मन्ने। अच्छा। अब काशी नगरी मान दो, हाँ। वो रात ने ड्यूटी पा होंगे ना बाहर दूसरे में, तो रात ने वो काशी आ जा। अच्छा। न्यू कदे कदे रात ने तारते कोई काशी ने पार है। अच्छा। हाँ। अच्छा। और तो वे उनके न्यू हो रहा कदे, जब न्यू कहें, जब काशी पार उतरी, कोई बाहर था, वो रह गए थे, जो काशी का मैं थे, वो पार उतर गए, वो पार उतर गए थे। अच्छा, अच्छा। कोई भनवर रात ने घरा भाज ले काशी में। अब कदे को रात ने पार तर जा और फिर रह जावा। फिर रह जावा। हाँ, बे सुइया बरगी, बेबे, ये सारे हैं, तो बेबे, हम तने को, हाँ बेबे, इस गांव में भी पार तरवा लो। हाँ, सही बात, सही बात। पतिव्रता नारी बेटी सारी बन जाओ, और इनमें कोई घणा कष्ट को ना। हाँ। और तो पतिव्रता बनो, सारे गांव में पार तरवा जावांगे आपां। और वे म्हारी आने वाली पीढ़ी है ना, वो तो और भी अच्छी, पढ़ी लिखी, पतिव्रता, और बेटी पतियां के पढ़ने भाइयो, और वे सारे गांव में पार तरवा दो। राम राम।